हमर चैनल में अवइया हमर जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। त संगवारी हो, आज हमन बनाबो तिली अउ फल्ली के लड्डू। अउ कइसे बनाए जाथे ओला हमन दिखाबो। त का करना है, सबसे पहले तिली लेना है, सुघर निमाराए फुनाए वाला, अउ ओला लेना है अउ देखना है कतना कन तुमन ले सकथव अपन सामान के, ओला कतना कन लेना है तेला। अब दूसरा का करना है, बस एक तरफ फल्ली लेना है, एक तरफ तिली लेना है, दोनों ला गैस में चढ़ा के हल्का आंच में भूनना है। अउ तुमन देखो भाई, एक एक करके भी कर सकथव, काबर कि यहाँ पास हमर जो सीनियर है वो थोड़ा ज़्यादा टैलेंटेड है, तो वो थोड़ा दोनों काम कर रहे थे। अब का करना है, बस कुछ नहीं करना है, दोनों उतार देना है ललिया गे हल्का आंच में। तो अब एक ठन कराही में ढार देना है हमर तिली ला। अब तिली जैसे ढलात हे, एदे मस्त हल्का आंच में भुना है, कितना अच्छा दिखत हे एदे। अब वहाँ पास डालना है हमन ला फल्ली ला। फल्ली डलात हे एदे, दोनों डला गे। अब दोनों डला गे तब का करना है, दोनों ला मिक्स करना है साथ में, दोनों ला अच्छा से मिलाना है बराबर मात्रा में। अउ देख लो तुमन, अच्छा से मिला के चाशनी बनाना है। दूसरा काम का करना है, चाशनी बनाना है। तो चाशनी बर गुड़ लेना है, कतना कन लूहू तेला तुमन देख लो अपन सामान के हिसाब से। अब ओला का करना है, कुचर दो, अच्छा धर के कुचर दो। अब कढ़ाई में लो अउ कुचर दो अच्छा से। अब ओकर बाद गुड़ ला का करना है, कढ़ाई में डालना है अउ गैस के ऊपर रखना है। अब गैस के ऊपर रखना है कुचराए वाला अपन गुड़ ला। अब ओमा पानी डालना है, कतना कन डालना है, एदे हमर सियनहिन डालत हे, बस वैसे डालना है तुमन ला। अउ बराबर मात्रा में खोना है। अब खोआत हेवय त धीरे धीरे हमर गुड़ ह पिघले के चालू होवत हे। अउ पिघले के चालू होवत मस्त बराबर। त एकर पिघलत ले तुमन का करो, हमर चैनल ला जल्दी से लाइक अउ सब्सक्राइब करो अउ शेयर भी करो। अब ओकर बाद हमर पूरा पिघल गे हमर गुड़ ह। अब ओला अच्छा से देख लो, पूरा बराबर मात्रा में खोलो अच्छा से। अब का करना है, अब थोड़ा देखना है कि हमर जो चाशनी बना है ना, ऊपर ठीक बने कि नहीं बने। अगर ठीक नहीं बने होही तो फिर वापस बिगड़ जाही। तो यहाँ पास देखना है, एदे पानी कटोरी में लेना है अउ लेके चाशनी ला डाल देना है अउ थोड़ा सा ओला चेक करना है हाथ में टच करके कि बने है कि नहीं बने है। तो वहाँ पास हमर तो बन गे रहिसे, अब तुहर ला तुमन देखो अच्छा से। अब कुछ नहीं करना है, बस चाशनी ला उतार देना है बाहर में। अउ जो मिलाए रहेन ना तिली अउ फल्ली, ओला का करना है, वही चाशनी में ढार देना है। अब ढारना है मस्त, अब दोनों तरफ से अच्छा, एक तरफ से ढारना है अउ एक झन ला खोना है, खोते रहना है, खोते रहना है, मस्त बराबर अच्छा से खोना है, ताकि चाशनी हमर सबो तन फैले, सब तरफ फैले अच्छा से। अउ फिर खोना है, फिर डालना है, फिर खोना है, फिर डालना है, ताकि चाशनी पूरा सब में भींगे। तो यहाँ पर देख सकथो, अब मोला तो बहुत लालच भी आत हवय, अब तुमन ला आत कि नहीं, जल्दी से बनाओ। तब यहाँ पास अब बराबर मात्रा में खोना है। अब ओकर बाद आखिरी में का करना है, ओला हमन बताते हैं। अब आखिरी में कुछ नहीं करना है, बस हाथ ला अच्छा से धो के आवो अउ धो के आके बस थोड़ा थोड़ा लेना है अउ मुठा में बांध बांध के, बांध बांध के, जितना बड़े करना चाहत हो, जितना छोटे करना चाहत हो, वो अपन हिसाब से रखो। ज़्यादा बनाना चाहत हो तो एक एक कनक धर लो, अउ कम बनाना चाहत हो तो बड़े बड़े पकड़ सकत हो। अउ ओला बस कुछ नहीं करना है, हाथ में मुठा बांध बांध के बस रखना है। हमर सियनहिन दीदी जो रखत ना, वैसे ही रखना है। तब यहाँ पास थोड़ा देख लो अपन साइज ला, कैसे बनाना है तेला। अउ दूसरा का है, यहाँ पास एक चीज अउ कर सकत हो, पतला सा कर लेके, थाली लेके ओमा बिछा सकत हो अउ बिछा के मस्त ओला जमाए टाइप के कर दो। अब करके का करना है, करके ओला छोटे छोटे टुकड़ा में कर देना है। तब हमर बन गे। हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार।